राम राम टाबरो। देखो, थाने जयां दिखे लाग रियो है कि आपां आठवों जो प्रश्नावली पढ़ रिया हा, क्लास 8 की, कक्षा 8 की, बक मायने आपां तीसरो क्वेश्चन पढ़े लाग रिया हा, तीसरो प्रश्न पढ़े लाग रिया हा, अरे बक मायने चार भाग कर लिया। ठीक है, तो पहली तो थाने सगळा ने मेरी तरफ से राम राम। फिर आपां बात कर लिया कि आपां ने जो प्रश्न दे रखा है आगला, बाने कइयां पढ़ां। तो मैं एक विचार करियो है, थे मने बताओगा कि मेरो विचार करियोड़ो ठीक है कि। पहली चोट तो मैं थाने बताऊं कि मैं विचार करियो है कि थाने मैं मारवाड़ी में पढ़ाऊं, ठीक है, क्योंकि आपणी जो भाषा है, वा मारवाड़ी ज्यादा काम में लियां आपां, है ना। औरां से अगर, और भाषा से आपां अगर तुलना करां, है ना, तो मारवाड़ी ज्यादा काम में लियां। तो मेरो विचार है कि मारवाड़ी अच्छी तरीका हूँ समझ में आ जा। और पूरे चैनल जितनो यूट्यूब भरियो पड़्यो है, वो सारो को सारो मैं बताऊं थाने हिंदी और इंग्लिश में भरियो पड़्यो है। तो थारे कन यो चैनल अइयां को चैनल है, जैसे थे मारवाड़ी में पढ़ सको आराम से। चीज ही बहुत थाने तरीका हूँ मिलेंगी, कोई दिक्कत थारे समस्या आवे ही कोनी। अगर थारे कोई समस्या आवे तो मैं बैठो हूँ। थे मने संदेश के द्वारा, थे मने कमेंट बॉक्स में, जने थे चैट को, बठे जाके थे मने चैट करो कि गुरुजी म्हाने यो प्रश्न कोनी समझ में आयो, मैं थारो 100% के करूँगा, वे बात को समाधान करूँगा, गल्लो घाल लूँगा मैं, ठीक है। चाहे मने कठेऊँ भी गल्लो घालनो पड़ो, मैं थारी बात को गल्लो घाल लूँगा, या पक्की बात है। बट देखो, कदे कदे के है कि मैं भूल जाऊँ कि मैं मारवाड़ी में पढ़ा रह्यो हूँ, कोशिश मैं कर रह्यो हूँ, है ना। आपणो फ्लो बन जाएगो, यो चैनल थाने लेके जाणो आगे ताणी। अच्छा, ए के लिए के करनो पड़ेगो? तो थाने टाबरो सगळा ने के करनो पड़ेगो, मिल के, और वो जो सब्सक्राइब वालो जो बटनियो है ना, बेने दबा दो सारा जणा मिलके। और थाने जठे ताणी थारा यार भाईला, जो भाईली ही, जो लड़कियां ही, बाकी भाईली की बात करिए मैं, बठे ताणी पहुंचा दो ए चैनल ने कि हर आदमी के करे ने सब्सक्राइब करे। क्यों? हर आदमी ताणी आपणी मुहिम है कि हर आदमी ताणी हर बालक पढ़े, चाहे गरीब को बालक हो, चाहे अमीर को बालक हो। ठीक है, तो बात अठे या ही मुद्दे की, ई बात करांगा आपां। चार भाग इंका पढ़ लिया, पांचवो भाग पढ़ांगा। और थे मने या बात जरूर बताओगा भाई कि थाने यो जो मारवाड़ी में पढ़ा रह्यो हूँ, बा थाने ठीक लागी के बात? अगर ठीक लागी, है ना, ज्यादातर ने अगर ठीक लागी तो आपणो काम चाल जाएगो और आपां बहुत बढ़िया तरीके हूँ आगे चैनल ने लेके जावांगा। ठीक है, तो मेरी यही उम्मीद है थार सगळा हूँ कि थे खूब जोर शोरां से के करोगा, इस चैनल ने खूब सब्सक्राइब करवाओगा, खूब के करोगा, लाइक करोगा। पहली चोट आया हो तो थे खुद ही कर दो। और बार बार में जे थे पढ़े लाग रहे हो चैनल हूँ, तो मौज ही मौज है, कोई दिक्कत की बात कोनी। ठीक है, चालो फिर बात करां कि आपणे कन जो पांचवो भाग है, बक मां के दे रखो है गुरुजी, दे रखो है x plus y, मतलब x plus y और 2x plus y और प्लस कर दियो गुरुजी, अंग मां के x plus 2y कर दियो और फिर आपन कर दियो x minus y। देखो, मेरो माननो है कि आपन आपणी संस्कृति नहीं भूलनी चाहिए। के संस्कृति नहीं भूलनी चाहिए। बक मायने आपणी मातृ जो भाषा है, है ना, जो राजस्थानी, बेने मैं सोच रह्यो हूँ कि आपां आगे ताणी लेके जावां, समझ में आवेगी, कोई थारे दिक्कत कोनी आवे मामले में। मैं बैठो हूँ। के कह रह्यो थाने कि गुरुजी आने सगळा ने के कर दियो, थे म्हाने सरल करके बताओ। कइयां करांगा समझो, ए x ने 2x हूँ के करांगा, गुणो करांगा, फिर ए x ने y से गुणो करांगा। अच्छा, फिर के करां गुरुजी, ए y ने ए 2x से गुणो कर दो, y ने 2x से गुणो कर दो। अच्छा, फिर ए y ने y से गुणो कर दो, y ने y से गुणो कर दियो। फिर के करां गुरुजी, फिर कर लो, के करोगा, यो जोड़ वालो निशान है, प्लस वालो जो है वो ऊपर लगा दियो, x ने x से गुणो कर दो। तो गुरुजी कर दियो मैं तो, x ने x से गुणो, फिर के करां, x ने y से कर लियो, तो ए x ने गुरुजी कर लियो y से गुणो, फिर के करां, ए 2y ने x से गुणो कर लियो, 2y ने के कर लियो, गुणो कर लियो x से, ई 2y ने y से गुणो कर लियो। लेकिन ध्यान रखोगा कि उरे प्लस है, उरे माइनस है, गुणा को निशान बीच में है, गुणा को निशान मतलब ब्रैकेट लाग रियो तो थे गुणो ही समझो ने। तो प्लस ने अन गुणो कर दियो थे माइनस हूँ, तो थाने बेरो है कि प्लस ने माइनस हूँ गुणो करो तो माइनस आओगो। ए बात को अगर थाने पहली नहीं बेरो तो ये बेरो पाटनो चाहिए, और पहली हूँ बेरो तो बहुत बढ़िया बात है। तो इतनी बात समझ में आ गई होगी। अब सुनो, एन x ने 2x हूँ गुणो करियो तो थाने बेरो पाट्यो कि गुरुजी उरे तो आधार तो समान होगो, तो जद आधार समान हो जाए तो घात होवी ही बस जुड़ जाए। एंगो मतलब 2x के ऊपर 2 आगी घात, फिर आगो प्लस, x ने y से गुणो करियो तो गुरुजी xy आगो, प्लस 2x आगो उरे और y उरे है तो यो आगो 2xy। फिर आपां बात करां तो गुरुजी y ने y से गुणो करां तो देखो आधार समान होवे तो घात जुड़ी ही, तो या आगी 2 घात आगी। फिर x ने x से गुणो करियो तो गुरुजी x की घात तो 2 लिख देंगा आपां, लिख दो भाई, कोई दिक्कत कोनी। फिर उरे x ने y से गुणो करियो तो xy आगो। फिर गुरुजी के करां तो 2y ने गुणो कर दियो x हूँ, तो 2y ने गुणो करियो x हूँ, तो आपणे कन उरा आगो 2xy। कोई फर्क कोनी पड़े, x उरन लिखोगा या y उरन लिखोगा, गुणे का मां कोई दिक्कत कोनी आवे। फिर उरा आगो गुरुजी माइनस को, और फिर आगो 2 ने y से गुणो करियो तो गुरुजी बेस जो आधार हो है वो गुरुजी 1 जिसो होगो, तो के घात जोड़ देंगे मैं, तो जोड़ दो, जोड़ दी। ईब के करां गुरुजी आगे, ईब म्हारे कन क्यूं कोनी बच्यो? अरे बच्योड़ो ही है थारे कन x square, और ढूंढ लियो थे x square ही। देखो एक जिसा होगा, दो आदमी ये ही एक ही होगो, विचार भी मिलगा। कहण को मतलब प्लस उरा है, प्लस उरा है, विचार भी मिलगा, तीनों भेळा हो जाएगा, तीनों भेळा होगा। अच्छा और कठे भी है के गुरुजी यां का आदमी x square आला ऐ शकल का? कोनी, कोनी तो रहण दो। फिर ढूंढो थे xy जिसा आदमी, ऐ जिसा आदमी ढूंढ्या तो गुरुजी एक तो यो मिलगा मन, दो तो ये आदमी उरे मिलगा। गुरुजी विचार भी मिलण लाग रहे हैं। फिर और ढूंढ लियो xy। देखो गुरुजी एक यो रह्यो xy रे, एक यो रह्यो गुरुजी xy। लेकिन क्यों हो गुरुजी, यो तो विचार कोनी मिल रहा है, विचार कोनी मिल रहा तो रहण दो एने, एने कोनी मिलावां सागे। लेकिन यो के है कि मड़ो एक ने ले डूबेगो, xy उरे है, 2xy उरे ही। तो थाने बेरो पाट्यो कि एक आदमी ने यो लेके डूबेगो, मतलब दो जणा हा तो एक ने तो ले डूब्यो हो, तो एक ही बच्यो गुरुजी xy, क्योंकि यो एक xy ले डूब्यो ने। तो उरे से गुरुजी ये एक xy तो उरे से रहगो, दो ये उरे से रहगा और एक ये उरे से रहगो। तो जोड़ो, एक और दो तीन, तीन और एक उरे से बच्यो चार होगा गुरुजी। तो ये गुरुजी होगा 4 और xy होगा। गुरुजी ईब के करां? गुरुजी xy वाला तो आगा, आगा तो और ढूंढ लियो कि कोई बच तो नहीं गो रे। बच गो गुरुजी y square और यो गुरुजी y square, लेकिन बड़ा ये दो ही और यो एकलो रहगो। यो प्लस को हो और यो माइनस को, विचार कोनी मिल रहा। एंग मतलब यो इबकाला एक ने एने ले डूबेगो, बट लेकिन रहगो के गुरुजी माइनस वालो रहगो एक, और वो भी y square रहगो। ते मन बताओ रे, या बात थाने बढ़िया लागी, कोनी लागी? ते मन या बता दो कि थाने या बात बढ़िया लागी कोनी, बढ़िया लागण को मतलब समझ में आई कोनी आई। अगर समझ में आगी तो ते थारा भाईलां के सागे क्लास ने के कर दियो, पूछा दियो कि म्हारे गुरुजी म्हाने यां पढ़ायो है, थारे गुरुजी थाने कयां पढ़ायो है, ते म्हाने बता दो। तो मेरे हिसाब से तो या बात समझ में आ गई होगी, नहीं आई तो ते मन दोबारा पूछोगा, ठीक है। बात करांगे यूं आगले प्रश्न की। गुरुजी आगलो प्रश्न क्या है? आगलो प्रश्न तो ते मन बताओ। तो आगले प्रश्न में गुरुजी दे राखो आपां ने कि गुरुजी थाने मैं बतावां कि छठो भाग है को, कौन सो है? छठो भाग है। गुरुजी छठे भाग में के है? छठे भाग में देखो थाने दिख रह्यो है कि x ने गुरुजी y से गुणो कर राखो आगले, फिर के कर राखो गुरुजी? फिर आपणे कन कर राखो उरे कि x square minus xy, फिर बीके बाद में बात करां तो यो आगो y square. बोलो कोई दिक्कत है के रे कहीं के? गुरुजी कहीं कहीं कोनी, थे तो प्रश्न करवाओ, करवा देंगा भाई, करवा देंगा, ते कह दे तो करवा देंगा। x ने x square से गुणो कर दियो रे, तो x ने गुणो कर दियो x square से। बताओ कहीं के कोई दिक्कत आ रही है के? कोनी आ रही गुरुजी। x ने xy से गुणो करो, लेकिन ध्यान रखो उरे माइनस है और यो प्लस को है, एंगो मतलब माइनस तो आओगो गुरुजी। x ने xy से गुणो करांगा गुरुजी, ते कह दी तो पक्की बात है, करांगा। अब गुरुजी x ने के y से भी गुणो करां के y square से? करो भाई, क्यों कोनी करो? तो गुरुजी कर दियो, मैं x ने y square से गुणो कर दियो। फिर के करां भाई, y ने x square से गुणो कर लियो, कर लियो गुरुजी। y ने x square से गुणो कर लियो। y ने गुरुजी xy से करांगे, करो, लेकिन ध्यान राखोगा कि माइनस आओगो। कहण को मतलब होगो y ने xy से गुणो कर दियो। फिर गुरुजी, फिर करो ना थे, y ने y square से और गुणो करो भाई। तो यो आगो y ने गुणो कर दियो y square से। बोलो कोई रखे के दिक्कत दक्कत तो नहीं? अठे ताणी करियो, अठे ताणी। अगर दिक्कत नहीं ना तो आगे कर लेंगा इब। कईयां करांगा समझो थे। गुरुजी आधार समान होगो तो के घात जोड़ांगे थे, कहेड़ी है, कहेड़ी है तो जोड़ो भाई। x की घात होगी 3, फिर माइनस लगा दो। x ने xy से गुणो करो रे, तो x ने xy से गुणो करियो तो बेरो पाट्यो गुरुजी उरा आधार ए को देखो, ये तो बड़ा सेम होगा, यो अलग रहेगो, कोई दिक्कत कोनी, जोड़ो ने तो जोड़ो कम से कम घातां ने, तो 1 और 1 2 और या आगी ऊपर सागे के y आगो। फिर गुरुजी यो x है और यो y square है, तो के करां गुरुजी, क्यूं कोनी करनो, आपां न्यू का को न्यू लिखणो है। फिर बात करां सर, अने y है फिर उरे x square है, तो के करां, लिख दो, मैं मना थोड़ी करी थाने। फिर y ने xy से गुणो करो, माइनस लगा दियो, y ने गुणो कर दियो xy से, तो माइनस के सागा आपणो आगो गुरुजी x लिख दियो न्यू का को न्यू, कोई दिक्कत कोनी। y ने y गुरुजी आधार समान होगो, पावर जोड़ांगे, मतलब घात जोड़ांगे, जोड़ो, जोड़ो क्यों कोनी, ये y square आगी। फिर आगो गुरुजी प्लस को साइन, मतलब चिन्ह, y ने y square से जब आपां गुणो करां तो आधार समान हो तो घात जोड़ो, जोड़ दी गुरुजी 3 आगी। इब के करो, इब ढूंढ लियो कि एक सी एक सी शकल का, एक सी एक सी सोच वाला आदमी ढूंढ लियो। कहण को मतलब x cube ढूंढ लियो, x की घात 3 ढूंढो कठे ही के, कोनी गुरुजी, लिख दो। ए की शकल को कोई कोनी मिल्यो, लिख दियो न्यू का को न्यू। अच्छा फिर गुरुजी x square और ए के सागे y आ जा, x का ऊपर घात 2 आ जा और y ए के सागे आ जा। गुरुजी ये हो रियो, मिल गो गुरुजी, ढूंढ लियो, ढूंढ लियो तो देखो, ढूंढ तो लियो लेकिन विचार कोनी मिल रहा। एक जिसी शकल का तो ही लेकिन विचार कोनी मिल्या, न मिल्या तो कटिंग आए आपसरी में। कहण को मतलब कट पीट के के हो जाएगा, खत्म हो जाएगा। x y square है, x y square है। गुरुजी आ एक जिसा तो मिल गया, लेकिन कटिंग आई ये भी, क्योंकि विचार तो आंका भी कोनी मिल्या, न मिल्या तो छोड़ दो भाई। जका विचार नहीं मिल रहे हैं तो आपां कई विचार मिल जा सका का। न मिल्या तो जो आदमी बचिया ही बाने तो राख लियो, जो कट लिया पिट लिया बाने छोड़ दियो, बे छोड़न लायक ही हा। या इतनी बात समझ में आ गई तो आगे बात कर लिया, और जे न समझ में आई तो आनी चाहिए, है ना, छोड़ां कोनी। पण समझ गा के थे मेरी बात? कहण को मतलब पढ़नो पड़ेगो। देखो आगे, देखो गुरुजी आगे के करां, आगे सातवां भाग करांगा, आगे और के करांगा। देखो आपणे कन सातवां भाग के है गुरुजी? गुरुजी लिख रिया कोई आगले तो आपां लिख दियो, आपां के करां, आपां इने के करके बतावांगा, सरल करके बतावांगा। गुरुजी सरल कइयां करोगा? तो थे मेरे जे सागे रहे ना, तो आपां सरल कर ल्यांगा। और जे थे भी चलगा कि गुरुजी कोनी करां सरल, तो भी मैं तो करूँगा, थे मत करियो चाहे। समझ गा के थे मेरी बात? कहण को मतलब मैं तो पढ़ाऊंगो और थाने पढ़नो पड़ेगो। समझ गा? यो आपणो सातवां भाग है। सातवां भाग ने एकदम बढ़िया तरीका हूँ सरल करांगा ने, समझ जोगा थे, ठीक है। समझ में आ जाए तो भाईलां के सागे जरूर शेयर कर दियो क्लास ने, ठीक है, पहुंचा दियो। थारी बात मान के मैंने मारवाड़ी के मांयने करी है क्लास ने, ठीक है, थे कही जद। नहीं तो मन्ने भी हिंदी में भी पढ़ानो आवे है और इंग्लिश में भी पढ़ानो आवे है। तो थे न्यू मत देखियो कि गुरुजी तो मारवाड़ी में पढ़ा सकी ना। आपां पहलड़ी क्लास थे देख सको हो, आपां दोनों ही लैंग्वेज में पढ़ा लिया, कोई दिक्कत कोनी। या अपनी भाषा है राजस्थानी, है ना। मारवाड़ी के मायने पढ़ावण को मजो ही किमी अलग है। मने तो बढ़िया लागी, थे कही जद, और थारे कहने पर मैं ए चैनल ने मारवाड़ी में लेके जा रह्यो हूँ। थे मेरो सपोर्ट करोगा या आपणी के होगी है, कह्या करी उन्हें डील होगी है ना। मैं थारी बात मानी, थे मेरी बात मानो। के करो, ए सातवां भाग ने सर के करके बताओ, सरल। करांगा, पक्की बात है, ये भी कर देंगा। देखो थे, यो सातवां भाग है गुरुजी, एने कइयां करोगा थे? देखो, एने अइयां करांगा टाबरो कि आपणे सागे जइयां जइयां लिख राखो है ना, बइयां बइयां पहलड़े प्रश्न ने करिया बइयां ही एने करांगा। लेकिन समझण के लिए देखो, थाने के लिख राखो है गुरुजी, उरे लिख राखो है यो, एने गुणो कर दियो ए हूं, तो एने गुणो कर दियो गुरुजी, के हूं, ए हूं गुणो कर दियो। फिर गुरुजी एने गुणो ए हूं भी करां के? करो। गुरुजी निशान क्या को आओगो? प्लस। 1.5x ने गुणो कर दियो गुरुजी 4y से, ठीक है। फिर देखो के करां भाई, फिर आपां करांगा 1.5 ने, 1.5 ने अठे ताणी गुणो कर लियो, फिर उरा आ जाओ। देखो, एने गुणो कर दियो गुरुजी, के हूं गुणो कर दियो? एने गुरुजी 3 हूं गुणो कर दियो, फिर रे होगो गुरुजी, अठे ताणी को काम होगो। फिर आपां करांगा के ई 4y को के करां भाई, एने भी गुणो करांगा। देखो, ए 4y ने गुणो कर दियो, क्या हूं, ए से गुणो कर दियो। फिर गुरुजी, एने ए से भी करो भाई। अरे गुरुजी, के करायो तो माइनस सागे सागे जा लाग रियो, जागो भाई, जाएगो। आपां के कर सकां, इनके बाद में गुरुजी माइनस तो आगो और इने भी गुणो कर दियो गुरुजी। फिर गुरुजी, अरे एने न्यू का न्यू लिख दियो, के दिक्कत आ रही है? ये गुणा गणा गुणा होगा। समझ गया के थे मेरी बात? ठीक है। और कहीं के दिमाग में अगर या बात आ रही हो कि गुरुजी मारवाड़ी में पढ़ा रहे हो, है ना, और चैनल तो इंग्लिश और हिंदी में पढ़ावी ही, अरे औरां जिसो थोड़ी काम करनो आपां ने, कोन करनो, है ना। और थाने मैं बता दूं कि जने आगे बढ़णो है ना, है ना, आगे बढ़ण को मतलब थारी बात करूं मैं, जने आगे बढ़णो है ना, वो मारवाड़ी, हिंदी, इंग्लिश, उन कोई मतलब कोनी, है ना। उन चीज समझ में आनी चाहिए, बा कड़े हूं आवो चाहिए समझ में। और मैं चाहूँ कि हर छात्र के, हर विद्यार्थी के, हर स्टूडेंट के, है ना, हर लड़के और हर लड़की के या चीज समझ में आवे, क्योंकि आपां राजस्थानी हां, राजस्थानी है, ए लिए आपां ने या भाषा बहुत तरीकों आवे, क्योंकि अपने घरां लगभग यही बात बोली जा है, लगभग। ए को मतलब या चीज आपने जल्दी समझ में आनी चाहिए, ठीक है। समझो ही बात। 1.5 ने गुणो करांगा 1.5 और x ए के सागे है गुरुजी, तो के करां गुरुजी? अरे गुणो करो, गुणो कयां करां गुरुजी? 15 ने 15 गुणो कर ल्यो, 15 ने 15 गुणो करां तो गुरुजी 225 आवे तो। अरे तो आवे तो, यही तो मैं कहूँ थाने कि 225 आगो गुरुजी। गुणो करके देख लियो थे, आणो चाहिए थाने गुणो, तो नहीं आवे तो मैं थाने सिखा दूँ, कोई दिक्कत कोनी, गुणा गाणा सीख लेगा। तो देखो 0.5 उरे है, 0.5 उरे गिणो, इन दशमलव के आगे एक यो आगो और दशमलव के आगे एक यो आगो, गुरुजी दो होगा ये तो, तो दो होगा तो एक और दो और उरे दशमलव लगाओ, उरे दशमलव लगाओ, लगा दियो गुरुजी। गुरुजी आधार समान है तो घात जोड़ देंगे, जोड़ो, ये होगी घात 2, फिर आगो उरे प्लस 1.5, कहने को मतलब गुणो होगो 4 हूं, तो 15 ने 4 हूं गुणो करो, 15 चौक 60 होवे है, कितनो है? 60 होवे गुरुजी। गुरुजी 60 लिख देंगे, लिख दो। गुरुजी पॉइंट का आगे तो एक ही हो, तो गुरुजी उरे ही लगा दो फिर, और उरे लागो मतलब एन जीरो को कोई औचित्य कोनी है, एक बार के लिए मैं लिखी है, दोबारा आपां भूल जावांगा ना, हटा देंगे। x ने y से गुणो कर लियो, तो x ने y से गुणो कर लियो, फिर रे 15 ने 3 से गुणो करो, 15 तिया 45 होगी गुरुजी, कर दो, दशमलव उरे लगा दो, x आगो, फिर 4 ने गुणो कर लियो 15 हूं, तो 15 चौक 60 हुई, बा ई बात आगी गुरुजी उराली, तो उराली आगी तो लिख दो भाई, 60 आओगो और उरे जो जीरो आओगो और यो x और y है सागा आगो। बोलो रे कोई दिक्कत है के? तो न है तो आगे देखो ही। यो गुरुजी आगो 4 ने 4 से गुणो करियो गुरुजी 16 आगो और y ने y से गुणो करियो गुरुजी, आधार समान होगो, घात जोड़ दे, जोड़ दो। तो ये y की घात कितनी आगी? 2 आगी। गुरुजी उरे तो है माइनस और 4 उरे 3 उरे, 4 तिया 12 आगो और ये आगी y। फिर गुरुजी माइनस आगो 4.5, 45 ने 12 से गुणो करो। गुरुजी यो तो बड़ो गुणो है, अरे तो कर लियो, के दिक्कत आ रही है? 12 पंजो 60 होवे है, तो 60 की जीरो आवे है, फिर उरे लागेंगी 6 सलगी, तो 12 चौक 48, 48 और 6 कितना होगा भाई? 48 और 6 तो गुरुजी 54 हुई ये, 54 होगा। ए को मतलब 54 होगा तो लिख दो भाई। देखो 4.5 ने 12 से गुणो, गुरुजी दशमलव का आगे तो एक ही हो संख्या, उरे लगा दो, मतलब दोबारा देख लो, ठीक तो करियो के 12 पंजो 60 आओ गुरुजी, 6 आ गई असल, जेने कैरी को थे इंग्लिश मीडियम वाला। और 12 चौक 48, 48 और 6 कितना होगा? 54 होगा, 54 आगा गुरुजी उरे, और गुरुजी दशमलव लागेगो उरे आपने। अच्छा, फेर के करां गुरुजी, x ने y से गुणो कर लियो, कर लियो गुरुजी। उरे ताणी अगर पहुंचगा तो कोई दिक्कत थारे कोनी आने वाली। देखो कहीं, और अगर दिक्कत आओगी तो मैं बैठ्यो हूँ ना, मैं बैठ्यो क्या अगले हूँ, अगले ही तो हूँ। अरे प्रश्ना की हेल्प तो कर ही दूँ, के दिक्कत आ रही है? 6.0 है, 6 ही आओगो गुरुजी, x का सागे y आओगो गुरुजी, प्लस आगो गुरुजी, है ना, 4.5 आगो गुरुजी, ए के सागे x आगो गुरुजी। गुरुजी 6.0 ने के लिखां? 6 लिखो, 6 लिखो, जे आपां ने लिख दियो गुरुजी, xy आगो, फिर आगो गुरुजी माइनस को, फिर आगो गुरुजी 16 और y square आगो, क्या आगो? 16y square. अच्छा, फिर गुरुजी, फिर आगो गुरुजी 12 और y आगो गुरुजी, फिर आगो गुरुजी 54 आगो और xy आगो। गुरुजी, एवं आगे, एवं आगे एक जिसी शकल का ढूंढो। x square, x के ऊपर दो घात लाग रही है, ढूंढ ल्यो कड़े मिले तो, और न मिले तो छोड़ दो न्यू को न्यू। भाई ढूंढणो भी न मिल रह्यो है शरीर को तो छोड़नो ही पड़ेगो, फिर छोड़ दियो गुरुजी। फिर के करां गुरुजी, अरे इसी शकल का ढूंढ ल्यो xy वाला, तो गुरुजी इसी शकल को तो यो है, लेकिन म्हाने गुरुजी एक चीज को बेरो पाट्यो, ये तो विचार कोनी मिल रहा का। गुरुजी एक जिसा तो मिल गया, लेकिन विचार कोनी मिल्या, काट दो, कट जाएगा, आप ही कट जाएगा, थाने काटने की जरूरत कोनी। फिर गुरुजी और भी xy, तो गुरुजी एने, एको के करां? एने आपां लिखांगा, के करांगा? एने आपां लिखांगा और एने घसीट्या हांडांगा xy ने। गुरुजी xy ने घसीट्या तो हांडांगा, सातवां भाग है ना? हाँ, ठीक, ठीक। xy ने गुरुजी घसीट्या तो हांडांगा, लेकिन और कड़े आ जाएगी xy, xy और कड़े आ रही होगी। देखो रे, ढूंढो रे, मिलेगी थाने कड़े। एक बार थे और ढूंढ ल्यो, थाने अगर मिल जा तो। तो आपां के करियो भाई, यो उरा, ओ हो हो, भारी भारी गलती होगी। देखो, आने गुणा कर लिया आपां तो, जबकि गुणा तो करना ही नहीं चाहे गुरुजी आपां तो। गुरुजी आपां गुणा क्या ले करया, या तो बोली गड्डी दिक्कत कर ली। कोनी करां भाई, काट देंगा, काट देंगा। अरे इंसान ही तो हूँ मैं, हो जा गलती, के दिक्कत आ रही है? इतनी बात समझ में आगी के? आगी, आगी तो गुरुजी एने रे, एने भी गुरुजी एने ही करांगा। 4.5 है गुरुजी, एने छोड़ दो ना, यहाँ कोई के दिक्कत आ रही है? गुरुजी 6xy है, यो कड़े हूँ काट दियो भाई आपां। गुरुजी 54 काट दियो आपां, 54xy ने उरे से काट दियो, 4.5 और 12y। गुरुजी यो उरे से काट दियो आपां ने, काट दियो तो काट दियो भाई, कोई दिक्कत कोनी। यो उरे से गुरुजी थारो 12y तक तो ठीक ही बात है, कड़े सी आ गई भाई 12y, ये आ गई गुरुजी। फिर उसके बाद में वो 54 वालो भाग काट दियो, काट दियो गुरुजी, कोई दिक्कत कोनी। फिर उरे आगो, के आगो भाई, यो 12y आगो, अइयां को अइयां। देखो, फिर आगो उरे 4.5x और 4.5x है, एंके सागे जो निशान हो वो माइनस को, काट दो गुरुजी, काट दिया। एक जिसा ही, विचार मिल्या कोनी, कटगा। फिर गुरुजी, फिर देखो ये 12 तो ही माइनस का और ये ही अपने माइनस का। अरे माइनस का ही बचे हैं रे, ढूंढो रे दिया माइनस का ही। गुरुजी ये तो प्लस का हा, प्लस का तो प्लस का ही करो, आपने क्यों माइनस का करो? और ये कट पिट के रहेगा ये भी गुरुजी। फिर गुरुजी ये आगा 16y square, तो माइनस का आगा 16y square. गुरुजी यो ही आंसर है कि यो ही उत्तर है क्या अपनो? बिल्कुल यो ही उत्तर है। कहने को मतलब सातवां भाग भी के होगो, ले दे के आपां एने के कर लियो, सरल कर लियो, सरलीकरण की ओर लेगा और यो अपनो उत्तर आगो। गुरुजी आठवां भाग और कर दियो तो यो प्रश्न पूरो हो जाएगो। कर देंगा तो ये भी, ते कह दी तो मैं कर दूंगा, मैं बैठो क्या लूँ। A ने B के सागे जोड़ांगा और ऊंके सागे C ने जोड़ देंगा। बी के बाद में आपां A ने B के सागे जोड़ांगा और C में C के कर देंगा, दोनों में से घटा देंगा। गुरुजी एने कइयां करोगा, क्योंकि कल तो म्हारा आगे तो ये तीन तीन बणगा, कोई दिक्कत कोनी, तीन बणगा तो के होगो, एने हूँ गुणो करो, कर दियो गुरुजी, तो एने हूँ भी कर दियो, यो भी कर दियो गुरुजी, एने हूँ भी करो, लेकिन ध्यान राखियो निशान माइनस को आगो, ए ने सी से कर दियो, बी ने ए से कर दियो गुरुजी, और गुरुजी बी ने बी से कर दियो, और गुरुजी बी ने सी से भी कर दियो। ध्यान राखियो, लेकिन माइनस है, माइनस आगो। फिर गुरुजी ए ने ए से करो गुरुजी, आधार समान है, घात जोड़ो। ए ने गुरुजी बी से करोगा तो एबी लिख दोगे, लिख दो भाई। ए ने सी से करें एसी लिख दो, बी ने ए से करें गुरुजी एबी लिख दूं तो कोई दिक्कत आ रही है थारे? कोनी आ रही भाई, कोनी आ रही, लिख दियो। फिर गुरुजी के करां, गुरुजी बी ने बी से कर लो, गुरुजी बी स्क्वायर लिख दो, बी के ऊपर घात लिख दो 2। गुरुजी मैं बीसी लिखणो चाहूँ, लिख दे भाई। गुरुजी एसी, ए स्क्वायर है, इन सारी को कोई कोनी, लिख दो अयां को अयां, के दिक्कत आ गई फिर? अगर अयां को अयां है तो लिख दो भाई। गुरुजी एबी है यो रियो और एबी गुरुजी यो रियो, तो के करूँ मैं? अरे जोड़ दे भाई, एक जिसा होगा, विचार मिलगा, कर देना एक जगह, कर दिया गुरुजी एक जगह। फिर गुरुजी यो तो गुरुजी अयां को है और ए सारी को गुरुजी और कोई मिलियो कोनी के थाने? थाने और कोई कोनी मिलियो के? गुरुजी सी ने सी से करियो आपां, गुरुजी लास्ट में सी ने सी से करियो हो, और गुरुजी थे ही गलती कर दी, तो कई काम चालो। सी ने सी से कर लियो, अरे सी ने सी से कर लियो तो सी स्क्वायर करो भाई। गुरुजी के बतावां, एबी भी रहगो और फिर बीके बाद में अपना कन के रहगो गुरुजी, सी स्क्वायर रहगो, रहगो गुरुजी। अरे क्यों बचगो के रे अपने कने? अरे क्यों रह तो न गो, ए ने गुरुजी ए से कर लियो। अरे के है कि ए ने ए से कर लियो और ए ने बी से कर लियो, ए ने फिर कर दियो सी से और फिर कर दियो बी ने ए से, फिर कर दियो बी ने बी से, फिर कर दियो बी ने सी से। गुरुजी या छोड़ दियो अपना तो, बी ने सी से तो छोड़ ही दियो। करो भाई, बी ने सी से करो, और यो माइनस को आगो है। अब गुरुजी बी ने सी से करियो तो बीसी आगो गुरुजी, तो बीसी आगो तो और कठे दिखे के थाने बीसी? बीसी कोनी दिखे गुरुजी। सी ने ए से करियो तो एसी आगो, सी ने ए से करियो तो गुरुजी एसी आगो। अरे आपां यो तो छोड़ दियो, आपां यो तो छोड़ दियो। कौन सो छोड़ दियो? देखो थे, ढूंढो, एक बार ढूंढो।